डीजे लाल हमके बता दे गुड़िया कौना दिशा में लख रहे रे। हमके बता दे रे लक्ष्मी कौना दिशा में लख रहे रे। कौना दिशा में लख रहे रे। हमके बता दे रे गुड़िया कौना दिशा में लख रहे रे। कौना दिशा में लख रहे रे। नैया के डोरी में बांधे के हमके चल गइल कौना ओरी रे। हमके बता दे रे गुड़िया कौना दिशा में लख रहे रे। कौना दिशा में लख रहे रे। हमके बता दे रे लक्ष्मी कौना दिशा में लख रहे रे। कौना दिशा में लख रहे रे। गुट गुट के दिया तनी हम अकेला मिले खातिर नैन बेचैन रहेला। गुट गुट के दिया तनी हम अकेला मिले खातिर नैन बेचैन रहेला। जैसे कि बरखा से सूरज छिपेला वैसे बदरिया से छुपल रहेला। हमके बता दे रे लक्ष्मी कौना दिशा में हमारा लाखो रे। कौना दिशा में लख रहे रे। हमके बता दे रे लक्ष्मी कौना दिशा में लख रहे रे। कौना दिशा में लख रहे रे। राइटर मिका कहे कैसन बात समैया जान बिना लागे न हमके रे नैया। गायक सौरभ कहे कैसन बात समैया जान बिना लागे न हमके रे नैया। जैसे कि लागे चंदा हमसे कई साल से रूसल रे। हमके बताए लक्ष्मी हमके बता दे रे लक्ष्मी कौना दिशा में लख रहे रे। कौना दिशा में लख रहे